आज हम पलकेर वात पलकेम केते हुए जो मलकसी कलबुर्गी माई आपण समाजे माई घणो आचो एक निर्धार लेच, जो उद्योग सृष्टि करे वास्ते एक कार्यक्रम रोच। घण खुशी वात कतो, एक कार्यक्रम माई आपणो आनंद नायक भी आयच बेंगळुरुती, हनु विजय जाधव आयच, ये कार्यक्रम रो महान नेता, समाज सेवक, महा कळकळी व्यक्ति, महादानी श्री सुनील कुमार चव्हाण भी आयच, हनु कामा साहुकार रामचंद्र जाधव भी आयच, प्रेम कुमार भी आयच, आपण RMC Raju भी आयच। One, two, three, one, two, three, go. जय सेवा की। जय सेवा। जय सेवा। बोलो सेवालाल महाराज की जय। सुनील भैया, सुनील भैया, सुनील कुमार भैया, तुम्हारे सुनील भैया। एक मिनट, हाँ, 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 वाह रे वाह, वाह रे वाह। समाज रो महादानी सुनील कुमार चव्हाण भैया। हाँ, पच, कुण करच केणो? कुण करच केणो? एक ई म्हणजे घणो महादानी। एक ई RMC Raju भाई घणो महादानी। हाँ।